ॐ गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पति पञ्चैतान् संस्मरे नित्यं वेदवाणीं प्रवर्तयेत् गुरुस्य पीतवर्णः स्यात् यदुर्वेदोक्षसूत्रधृक् वामे कुलिशपाणिस्तु भूतिरो मङ्गलप्रदः गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। हरेः ॐ भूर्भुवः स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ ध्रुवक्षेतिर्ध्रुवायो निर्ध्रुवासितरुवञ्जो निमा सीदसाधुया उखियसिया केतुं प्रथमञ्जुखाणाश्विनादवरजूषा दयतामिहतवा कुलायिनी घृतवती पुरन्धिः स्योने सीदसदने पृथिव्याः अवितवारुदरावसवो गृणान् द्वेमा ब्रह्माभिः सौभागायाश्विनाधवरजूषा दयतामिहतवा स्वैरदक्षैरदक्षापीते हासीदादेवानागोसोम्ने बृहते रणाय पीते वैधिषु नव आसुषे वासवावेशा तन्नवासं वेशशवाश्विनाधवरजूषा दयता मिहतवा पृथिव्याः पुरीखमसि अप्सो नामतान्त्वा विषवे अभिगृह्णन्तु देवाः स्तोमा पृष्ठा घृतवती हासीदपराजावदसमेर् याजसवाश्विनाधवरजूषा दयता मिहतवा आदित्यास्त्वा पृष्ठे साधयाम्यन्तरिक्षात् धर्त्रीं दिशामधिपत्नीं भुवनानाम् ऊर्मिर्द्रप्सो अपामसिविषवकर्म तरेखीरशविनाधवरजूषा दयता मिहतवा शुकरश्च शुचिश्च करैखमाव्रेतु अगनेरातन्तः श्लेषि कल्पेतां द्यावा पृथिवी कल्पन्तामाप ऊर्ध्वधयः कल्पन्तामगनायाः प्रेतं ममजियैष्ठ्याय सबरताः जे अगनायाः समानसोऽन्तराद्यावा पृथिवी इमे ग्रैखमाव्रेतु अभिकल्पमाना इन्द्रमिव देवा अभिशान्तु तया देवताः
देवतयांगिरसवधरूपे सीदधम्मा सजुर्रेतुभिः सजुर्विधाभिः सजुर्देवैः सजुर्देवैर्वयो नाधैरगनायेत्वा वैश्वानरायाश्विनादपरजूसादयता मिहतवा सजुर्रेतुभिः सजोर्विधाभिः सजुर्वसुभिः सजुर्देवैर्वयो नाधैरगनायेत्वा वैश्वानरायाश्विनादपरजूसादयता मिहतवा सजोर्रेतुभिः सजोर्विधाभिः सजुर्दरैः सजुर्देवैर्वयो नाधैरगनायेत्वा वैश्वानरायाश्विनादपरजूसादयता मिहतवा सजोर्रेतुभिः सजोर्विधाभिः सजुरादित्यैः सजुर्देवैर्वयो नाधैरगनायेत्वा वैश्वानरायाश्विनादपरजूसादयता मिहतवा सजोर्रेतुभिः सजोर्विधाभिः सजुर्विषवेर्देवैः सजुर्देवैर्वयो नाधैरगनायेत्वा वैश्वानरायाश्विनादपरजूसादयता मिहतवा। हरि ओम प्राणं मे पास्यपानं मे पाहि व्यानं मे पाहि चक्षुर्म उर्व्या विभाहि श्रोत्रं मे श्लोकाय अपहापिनवौखाधीर्जिन्वद्विपादवच्चतुखपात पाहि दिव वृषति मेराय मूर्धावयः प्राणं मे पास्यपानं मे पाहि व्यानं मे पाहि चक्षुर्म उर्व्या विभाहि श्रोत्रं मे श्लोकाय अपहापिनवौखाधीर्जिन्वद्विपादवचतुखपात पाहि दिवो वृषति मेराय मूर्धावयः लभन। हरिः ओम प्राणं मे पास्यपानं मे पाहि व्यानं मे पाहि चक्षुर्म उर्व्या विभाहि श्रोत्रं मे श्लोकाय अपहापिनवौखाधीर्जिन्वद्विपादवचतुखपात पाहि दिवो वृषति मेराय मूर्धावयः। प्राणं मे पास्यपानं मे पाहि व्यानं मे पाहि चक्षुर्म
विभाहि सर्वोत्रं मे श्लोकाय अपः पिन्वौखादिर्जिन्वद्विपादवचतुष्कपात्वा हि दिवो वृष्टि मे राय मूर्धावयः गनेरे घार चटी मे पायपानं मे पाहि वियानं मे पाहि चक्षुर्मे पाहि चक्षुर्मया विभाहि श्रोत्रं मे श्लोकाय अपः पिन्वौखादिर्जिन्वद्विपादवचतुष्कपात्वा हि दिवो वृष्टिमेराय मूर्धावयः प्राणं मे पाजपानं मे पाहि वियानं मे पाहि चक्षुर्मया विभाहि सर्वोत्रं मे श्लोकाय अपः पिन्वौखादिर्जिन्वद्विपादवचतुष्कपात्वा हि दिवो वृष्टिमेराय मूर्धावयः प्राणं मे पाजपानं मे पाहि वियानं मे पाहि चक्षुर्मया विभाहि सर्वोत्रं मे श्लोकाय अपः पिन्वौखादिर्जिन्वद्विपादवचतुष्कपात्वा हि दिवो वृष्टि मे राय मूर्धावयः प्राणं मे पाश्यपानं मे पाहि वियानं मे पाहि चक्षुर्मया विभाहि सर्वोत्रं मे श्लोकाय अपः पिन्वौखादिर्जिन्वद्विपादवचतुष्कपात्वा हि दिवो वृष्टिमेराय मूर्धावयः प्राणं मे पाश्यपानं मे पाहि वियानं मे पाहि चक्षुर्मया विभाहि सर्वोत्रं मे श्लोकाय अपः पिन्वौखादिर्जिन्वद्विपादवचतुष्कपात्वा हि दिवो वृष्टिमेराय मूर्धावयः प्राणं मे पाशपानं मे पाहि वियानं मे पाहि चक्षुर्मया विभाहि सर्वोत्रं मे श्लोकाय अपः पिन्वौखादिर्जिन्वद्विपादवचतुष्कपात्वा हि दिवो वृष्टिमेराय मूर्धावयः प्राणं मे पाश्यपानं मे पाहि वियानं मे पाहि चक्षुर्मया विभाहि सर्वोत्रं मे श्लोकाय अपः पिन्वौखादिर्जिन्वद्विपादवचतुष्कपात्वा हि दिवो वृष्टिमेराय मूर्धावयः प्राणं मे पाशपानं मे पाहि वियानं मे पाहि चक्षुर्मया विभाहि सर्वोत्रं मे श्लोकाय अपः पिन्वौखादिर्जिन्वद्विपादवचतुष्कपात्वा हि दिवो वृष्टिमेराय मूर्धावयः प्राणं मे पाशपानं मे पाहि
रूपया विवाहिसरोत्रम् श्लोकाय अपः पिन्वौखादेर्जिन्वद्विपादवन दवसत्कपात्पाहि दिवो वृष्टिमेराय मूर्धाभयः प्राणं मे पाज्यपानं मे पाहि पियानं मे पाहि चक्षुन्मप्रिया विवाहिसरोत्रं मे श्लोकाय अपः पिन्वौखादेर्जिन्वद्विपादवसत्कपात्पाहि दिवो वृष्टिमेराय मूर्धाभयः प्राणं मे पाज्यपानं मे पाहि पियानं मे पाहि चक्षुन्मप्रिया विवाहिसरोत्रं मे श्लोकाय अपः पिन्वौखादेर्जिन्वद्विपादवसत्कपात्पाहि दिवो वृष्टिमेराय मूर्धाभयः प्राणं मे पाज्यपानं मे पाहि पियानं मे पाहि चक्षुन्मप्रिया विवाहिसरोत्रं मे श्लोकाय अपः पिन्वौखादेर्जिन्वद्विपादवसत्कपात्पाहि दिवो वृष्टिमेराय मूर्धाभयः मूर्धाभयः प्रजापतिश्छन्दः क्षतरं वायो मायान्दच्छन्दो विष्टम्भो वायोऽधिपतिश्छन्दो विषवकर्माभयः परमेष्ठी छन्दो बस्तो वायो विवलञ्छन्दो वृषणिर्वायो विशालं छन्दः पुरुषो वायसतन्द्रं छन्दो व्याघ्रो वायो न दृष्टं छन्दः सिंहो वायश्छादिच्छन्दः पष्ठवाड्वायो बृहती छन्द क्षाभयः काकपछन्द रेखाभोभयः सतो बृहती छन्दो छन्दः मात्र भनेपछि हुन्छ छन्दो नडवान छन्दः पनि भनेपछि अगाडि भन्नु पर्दैन सतो बृहती छन्दः मूर्धाभयः प्रजापतिश्छन्दः क्षतरं वायो मायान्दच्छन्दो विष्टम्भो वायोऽधिपतिश्छन्दो विषवकर्माभयः परमेष्ठी छन्दो बस्तो वायो विवलञ्छन्दो वृषणिर्वायो विशाल छन्दः पुरुषो वायसतन्द्रं छन्दो व्याघ्रो वायो न दृष्टं छन्दः सिंहो वायश्छादिच्छन्दः पष्ठवाड्वायो बृहती छन्द क्षाभयः काकपछन्द रेखाभोभयः सतो बृहती छन्दो नडवानवयः अनडवानवयः भनेर अगाडि दिएको छ नि प्रतीक यो नडवानवयः भनेपछि पङ्क्तिछन्दबाट भन्दै गएको हुन्छ ल भन त यो नडवानवयः भनेपछि यो अनडवानवयः भन्न पर्दैन ल भन मूर्धाभयः प्रजापतिश्छन्दः क्षतरं वायो मायान्दच्छन्दो विष्टम्भो वायोऽधिपतिश्छन्दो विषवकर्माभयः परमेष्ठी
मेष्ठी छन्दो वस्तो वायो विवालं छन्दो वृषणिर्वायो विशालं छन्दाः पुरुखो वायसतन्द्रं छन्दो व्याघ्रो वायो न दृष्टं छन्दाः सिंहो वायश्छादिच्छन्दाः पष्ठवाड्वायो बृहती छन्द उक्षा वायाः काकुपछन्द रेखाभो वायाः सातो बृहती छन्दो नटवान् वायाः लवन मूर्धावयः प्रजापतिश्छन्दः क्षतरं वायो मायन्तं छन्दो विष्टम्भो वायो दीपतिश्छन्दो विश्वकर्मा वायः परमेष्ठी छन्दो वस्तो वायो विवालं छन्दो वृषणिर्वायो विशालं छन्दः पुरुखो वायस्तन्द्रं छन्दो व्याघ्रो वायो नादृष्टं छन्दः सिंहो छदिच्छन्दः पष्ठवाड्वायो बृहती छन्द उक्षा वायः काकुपछन्द रेखाभो वायः सातो बृहती छन्दो नटवान् वायः पातिश्छन्दः क्षतरं वायो मायां छन्दो विष्टम्भो वायो धीपतिश्छन्दो विश्वकर्मा वायः परमेष्ठी छन्दो वस्तो वायो विवालं छन्दो वृषणिर्वायो विशालं छन्दः पुरुखो वायसतन्द्रं छन्दो वायो नादृष्टं छन्दः सिंहो वायश्छादिच्छन्दः अष्टवाड्वायो बृहती छन्द उच्छा वायः काकुच्छन्द रेखाभो वायः सातो बृहती छन्दो नटवान् वायः मूर्धा वायः प्रजापतिश्छन्दः क्षतरं वायो मायन्तं छन्दो विष्टम्भो वायो धीपतिश्छन्दो विश्वकर्मा वायः परमेष्ठी छन्दो वस्तो वायो विवालं छन्दो वृषणिर्वायो विशालं छन्दः पुरुखो वायस्तन्द्रं छन्दो व्याघ्रो वायो नादृष्टं छन्दः सिंहो वायश्छदिच्छन्दः अष्टवाड्वायो बृहती छन्द उक्षा वायः काकुपछन्द रेखाभो वायः सातो बृहती छन्दो नटवान् वायः वायः प्रजापतिश्छन्दः क्षतरं वायो मायन्तं छन्दो विष्टम्भो वायो धीपतिश्छन्दो विश्वकर्मा वायः
परमेष्ठि छन्दो वस्तोपायो विवालं छन्दो वृषणिर्वायो विशालं छन्दः पुरुको वायस्तं छन्दः तन्द्रं छन्दो व्याघ्रो वायो न धृष्टं छन्दः सिंहो वायश्चादिच्छन्दः पष्ठवाड्वायो बृहति छन्द उक्षावायः काकुप्छन्द रेखाभो वायः सतो बृहति छन्दो नटवान् वायः मूर्धा वायः प्रजापतिश्छन्दः कतरं वायो मयन्दं छन्दो विष्टम्भोपायोधिपतिश्छन्दो विश्वकर्मा वायः परमेष्ठि छन्दो वस्तो वायो विवालं छन्दो वृषणिर्वायो विशालं छन्दः पुरुखो वायस्तन्द्रं छन्दो व्याघ्रो वायो न धृष्टं छन्दः सिंहो वायश्चादिच्छन्दः पष्ठवाड्वायो बृहति छन्द उक्षावायः काकुपछन्दो रेखाभो वायः सतो बृहति छन्दो नटवान् वायः मूर्धा वायः प्रजापतिश्छन्दः क्षतरं वायो मयन्दं छन्दो विष्टम्भो वायोधिपतिश्छन्दो विश्वकर्मा वायः परमेष्ठि छन्दो वस्तो वायो विवालं छन्दो वृषणिर्वायो विशालं छन्दः पुरुको वायस्तं छन्दो व्याघ्रो वायो नादृष्टं छन्दः सिंहो वायश्चादिच्छन्दः पष्ठवाड्वायो बृहति छन्दः द उक्षावायः काकुपछन्द रेखाभो वायः सतो बृहति छन्दो नटवान् वायः मूर्धा वायः प्रजापतिश्छन्दः क्षतरं वायो मयन्दं छन्दो विष्टम्भो वायोधिपतिश्छन्दो विश्वकर्मा वायः परमेष्ठि छन्दो वस्तो वायो विवालं छन्दो वृषणिर्वायो विशालं छन्दः पुरुखो वायस्तन्द्रं छन्दो व्याघ्रो वायो न धृष्टं छन्दः सिंहो वायश्चादिच्छन्दः पष्ठवाड्वायो बृहति छन्द उक्षावायः काकुपछन्द रेखाभो वायः सतो बृहति छन्दो नटवान् वायः मूर्धा वायः प्रजापतिश्छन्दः कृतरं वायो मयन्दं छन्दो विष्टम्भो वायोधिपतिश्छन्दो विश्वकर्मा वायः परमेष्ठि छन्दो वस्तो वायो विवालं छन्दो वृषणिर्वायो विशालं छन्दः पुरुको वायस्तन्द्रं छन्दो व्याघ्रो वायो नादृष्टं
छन्दः सिग्मुः वयश्चादिच्छन्दाः पष्ठवाड् वायो बृहति छन्द उच्चावयः ककुच्छन्द रेखवो वयः सतो बृहति छन्दो नटवान् वयः मूर्धावयः प्रजापतिश्छन्दः छन्दः चतरं वयो मयन्दन् छन्दो विष्टम्भो वयो द्विपतिश्छन्दो विश्वकर्मा वयः परमेष्ठिं छन्दो वस्तो वयो विवलं छन्दो वृषणिद्वयो विशालं छन्दः पुरुषो वयस्तन्द्रं छन्दो व्याघ्रो वयो नादृष्टं छन्दः चिग्मुः वयश्चादिच्छन्दः अष्टवाड् वयो बृहति छन्द उच्चावयः काकुच्छन्द रेखवो वयः सतो बृहति छन्दो नटवान् वयः मूर्धावयः प्रजापतिश्छन्दः क्षतरं वयो मयन्दन् छन्दो विष्टम्भो वयो द्विपतिश्छन्दो विश्वकर्मा वयः परमेष्ठी छन्दो वयो विवलं छन्दो वृषणिर्वयो विशालं छन्दः पुरुषो वयस्तन्द्रं छन्दो व्याघ्रो वयो नादृष्टं छन्दः चिग्मुः वयश्चादिच्छन्दः पष्ठवाड् वयो बृहति छन्द उक्षावयः काकुपछन्द रेखवो वयः सतो बृहति छन्दो नटवान् वयः पङ्क्तिश्छन्दो धेनुर्वयो जगति छन्दस्त्र्यविर्वयस्त्रिष्टुपछन्दो द्वितीयवाड् वयो विराट् छन्दः पञ्चाविर्वयो गायत्री छन्दस्त्रिवत्सो वयषडिच्छन्दस्तृतीयवाड् वयो निष्टुपछन्दो लोकन्ता इन्द्रम् इन्द्राग्नि अव्यथमानाम् अनडवान् वयः पङ्क्तिश्छन्दो धेनुर्वयो जगति छन्दस्त्र्यविर्वयस्त्रिष्टुपछन्दो द्वितीयवाड् वयो विराट् छन्दः पञ्चाविर्वयो गायत्री छन्दस्त्रिवत्सो वयषडिक् छन्दस्तृतीयवाड् वयो निष्टुपछन्दो लोकन्ता इन्द्रम् इन्द्राग्नि अव्यथमानाम् लवन अनडवान् वयः पङ्क्तिश्छन्दो धेनुर्वयो जगति त्र्यविर्वयस त्रिष्टुपछन्दो द्वितीयवाड् वयो विराट् छन्दः पञ्चाविर्वयो गायत्री छन्दस्त्रिवत्सो वयः वयषडिक् छन्दस्तुर्जवाड् वयो निष्टुप् छन्दो लोकन्ता इन्द्रम् बुझ्यो लोकन्ताममा लोकन्ताम इन्द्रमा यहाँ चाहिँ तीनटा उ छ कि गलित मन्त्र भन्नुपर्छ। अहिले त्यो 54, 55, 56 छ नि 12 अध्यायको तिनी मन्त्र यहाँ भन्नुपर्छ, त्यही भएर लोकन्ता इन्द्रमा भनेको।
एक दुई तीन तीनटा मन्त्र ल भन लोकन्ता इन्द्रम इन्द्राग्नि अनडवान् वयः पङ्क्तिश्छन्दो धेनुर्वयो जगति छन्दस्त्र्यविर्वयसदृष्टुपछन्दो द्वितीयावाड्वयो विराट् छन्दः पञ्चाविर्वयो गायत्री छन्दस्त्रिवत्सो वय उषणिक् छन्दस्तुर्जवाट्वयो नुष्टुपछन्दो लोकन्ता इन्द्रम इन्द्राग्नि अव्यथमानाम अनडवान् वयः पङ्क्तिश्छन्दो धेनुर्वयो जगति छन्दस्त्र्यविर्वयस्त्रिष्टुप् छन्दो द्वितीयावाड्वयो विराट् छन्दः पञ्चाविर्वयो गायत्री छन्दस्त्रिवत्सो वय उषणिक् छन्दस्तुर्जवाट्वयो नुष्टुपछन्दो लोकन्ता इन्द्रम इन्द्राग्नि अव्यथम लोकन्ता कस्तो त्यत्तिकै पनि कहीँ कहीँ हुन्छ त्यो लोकन्ता इन्द्रमा पनि हुन्छ लोकन्ता इन्द्रमा अब यहाँ लोकन्ता इन्द्रमा पनि हुन्छ ल त्यसलाई साह्रै काटपिट गर्नुपर्ने छैन ता अस्यबाट मन्त्र माथि सुरु हुन्छ के अरे भन अनडवान् वयः पङ्क्तिश्छन्दो धेनुर्वयो जगति छन्दस्त्र्यविर्वयस्त्रिष्टुप् छन्दो द्वितीयावाड्वयो विराट् छन्दः पञ्चाविर्वयो गायत्री छन्दस्त्रिवत्सो वय उषणिक् छन्दस्तुर्जवाट्वयो नुष्टुपछन्दो लोकन्ता इन्द्रम इन्द्राग्नि अव्यथमानाम अनडवान् वयः पङ्क्तिश्छन्दो धेनुर्वयो जगति छन्दस्त्र्यविर्वयस्त्रिष्टुप् छन्दो द्वितीयावाड्वयो विराट् छन्दः पञ्चाविर्वयो गायत्री छन्दस्त्रिवत्सो वय उषणिक् छन्दस्तुर्जवाड्वयो नुष्टुप् छन्दो लोकन्ता इन्द्रम इन्द्राग्नि अव्यथमानाम अनडवान् वयः पङ्क्तिश्छन्दो धेनुर्वयो जगति छन्दस्त्र्यविर्वयस्त्रिष्टुप् छन्दो द्वितीयावाड्वयो विराट् छन्दः पञ्चाविर्वयो गायत्री छन्दस्त्रिवत्सो वय उषणिक् छन्दस्तुर्जवाड्वयो नुष्टुपछन्दो लोकन्ता इन्द्रम इन्द्राग्नि
भन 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 अनडवान् वयः पङ्क्तिश्छन्दो धेनुर्वयो जगति छन्दस्त्र्यविस्वयस्तिष्ठुप्छन्दो द्वितीयवाड्वयो विराट् छन्दः पञ्चाविर्वयो गायत्री छन्दस्त्रिवत्सो वय उषणिक् छन्दस्तुर्जवाड्वयो नुष्टुप् छन्दो दो लो यसो गर लोकन्ता इन्द्रममै गरिदियो तल ता काट्दियो लोकन्ता इन्द्रम किन भन्दा ता अस्य माथिबाट आउँछ त्यसो हुँदाखेरि ता तल गरेपछि स्वर गडबड हुन सक्छ ल भन 5 चोटि भयो अझै 6 चोटि अनडवानवयः पङ्क्तिश्छन्दो धेनुर्वयो तीन होइन तीच छन्दस्त्र्यविर्वयसतृष्टुपछन्दो द्वितीयवाड्वयो विराट् छन्दः पञ्चाविर्वयो गायत्री छन्दस्त्रिवत्सो वय उषणिक् छन्दस्तुर्जवाड्वयो नुष्टुप्छन्दो लोकन्ता इन्द्रम् इन्द्राग्नि अव्यथमानाम् अनडवान् वयः पङ्क्तिश्छन्दो धेनुर्वयो जगति छन्दस्त्र्यविद्वयस्तिष्ठुप्छन्दो द्वितीयवाड्वयो विराट् छन्दः पञ्चाविर्वयो गायत्री छन्दस्त्रिवत्सो वय उषणिक् छन्दस्तुर्जवाड्वयो नुष्टुप्छन्दो लोकन्ता इन्द्रम् इन्द्राग्नि अव्यथमानाम् अनडवानवयः पङ्क्तिश्छन्दो धेनुर्वयो जगति होइन के जगति जगति छन्दस्त्र्यविर्वयसतृष्टुपछन्दो द्वितीयवाड्वयो विराट् छन्दः पञ्चाविर्वयो गायत्री छन्दस्त्रिवत्सो वय उषणिक् छन्दस्तुर्जवाड्वयो नुष्टुप्छन्दो लोकन्ता इन्द्रम् इन्द्राग्नि अव्यथमानाम् अनडवान् वयः पङ्क्तिश्छन्दो धेनुर्वयो जगति छन्दस्त्र्यविद्वयस्तिष्ठुप्छन्दो द्वितीयवाड्वयो विराट् छन्दः पञ्चाविर्वयो गायत्री छन्दस्त्रिवत्सो वय उषणिक् छन्दस्तुर्जवाड्वयो नुष्टुप्छन्दो लोकन्ता इन्द्रम् इन्द्राग्नि अव्यथमानाम् अनडवान् वयः पङ्क्तिश्छन्दो धेनुर्वयो जगति छन्दस्त्र्यविर्वयस्तिष्ठुप्छन्दो द्वितीयवाड्वयो विराट् छन्दः पञ्चाविर्वयो गायत्री छन्दस्त्रिवत्सो वय उषणिक् छन्दस्तुर्जवाड्वयो नुष्टुप्छन्दो लोकन्ता इन्द्रम्
अनिलवान्वयः पङ्क्तिश्छन्दो धेनुर्भयो जगति छन्दस्याविर्भय सदृष्टुपछन्दो द्वितीयवाड्भयो विराट् छन्दः पञ्चाविर्भयो गायत्री छन्दस्त्रिवत्सो वय उषडिक् छन्दस्तुर्जवाड्भयो नुष्टुपछन्दो लोकन्ता इन्द्रमा इन्द्राग्नी अव्यथमानामिष्टकान्द्रिगुंहतञ्जुवाम पृष्ठेन दिया वा पृथिवी अन्तरिक्षं च विबाधसे विश्वकर्मा त्वा इन्द्राग्नी अव्यथमानामिष्टकान्द्रिगुंहतञ्जुवाम पृष्ठेन दिया वा पृथिवी अन्तरिक्षं च विबाधसे विश्वकर्मा त्वा लभन इन्द्राग्नि हतञ्जुवाम पृष्ठेन दिया वा पृथिवी अन्तरिक्षं च विबाधसे विश्वकर्मा त्वा इन्द्राग्नि अव्यथमानामिष्टकान्द्रिगुंहतञ्जुवाम पृष्ठेन दिया वा पृथिवी अन्तरिक्षं च विबाधसे विश्वकर्मा त्वा इन्द्राग्नि अव्यथमानामिष्टकान्द्रिगुंहतञ्जुवाम पृष्ठेन दिया वा पृथिवी अन्तरिक्षं च विबाधसे विश्वकर्मा त्वा इन्द्राग्नि अव्यथमानामिष्टकान्द्रिगुंहतञ्जुवाम पृष्ठेन दिया वा पृथिवी अन्तरिक्षं च विबाधसे विश्वकर्मा त्वा इन्द्राग्नि अव्यथमानामिष्टकान्द्रिगुंहतञ्जुवाम पृष्ठेन दिया वा पृथिवी अन्तरिक्षं च विबाधसे विश्वकर्मा त्वा इन्द्राग्नि अव्यथमानामिष्टकान्द्रिगुंहतञ्जुवाम पृष्ठेन दिया वा पृथिवी अन्तरिक्षं च विबाधसे विश्वकर्मा त्वा इन्द्राग्नि अव्यथमानामिष्टकान्द्रिगुंहतञ्जुवाम पृष्ठेन दिया वा पृथिवी अन्तरिक्षं च विबाधसे विश्वकर्मा त्वा इन्द्राग्नि अव्यथमानामिष्टकान्द्रिगुंहतञ्जुवाम पृष्ठेन दिया वा पृथिवी अन्तरिक्षं च विबाधसे विश्वकर्मा त्वा इन्द्राग्नि अव्यथमानामिष्टकान्द्रिगुंहतञ्जुवाम पृष्ठेन दिया वा पृथिवी अन्तरिक्षं च विबाधसे विश्वकर्मा त्वा इन्द्राग्नि अव्यथमानामिष्टकान्द्रिगुंहतञ्जुवाम पृष्ठेन दिया वा पृथिवी अन्तरिक्षं च विबाधसे विश्वकर्मा त्वा इन्द्राग्नि अव्यथमानामिष्टकान्द्रिगुंहतञ्जुवाम पृष्ठेन दिया वा पृथिवी अन्तरिक्षं च विबाधसे विश्वकर्मा त्वा
इन्द्राग्नि अव्यथमानामिष्टकान् दृग्गो हताञ्जो वाम्मा पृष्ठेन दिया वा पृथिवी अन्तरिक्षं च विबाधसे विषवकर्मा तवा सादाय तवान्तरिक्षसि या पृष्ठे व्याचसवातीं प्रातसवाती मान्तरिक्षं गच्छान्तरिक्षं दृग्गोहान्तरिक्षं माहिगोंसि विषवसमये प्राणाय पानाय व्यानायोदानाय परतिष्ठायै चारितराय वायुष्टवाभिपातु मज्या स्वस्त्या छर्दिखा शान्तमेन तया देवतयाङ्गिरसवध्रुवासीद राधन्यसि विषवकर्मा तवा सादाय तवान्तरिक्षसि या पृष्ठे व्याचसवातीं प्रातसवातीमन्तरिक्षं गच्छान्तरिक्षं दृग्गोहान्तरिक्षं माहिगोंसि विषवसमये प्राणाय पानाय व्यानायोदानाय परतिष्ठायै चारितराय वायुष्टवाभिपातु मज्या स्वस्त्याश्छर्दिखा शान्तमेन तया देवतयाङ्गिरसवध्रुवासीद राधन्यसि लवनत विषवकर्मा तवा सादाय तवान्तरिक्षसि या पृष्ठे व्याचसवातीं प्रातसवातीमन्तरिक्षं गच्छान्तरिक्षं दृग्गोहान्तरिक्षं माहिगोंसि विषवसमये प्राणाय पानाय व्यानायोदानाय परतिष्ठायै चारितराय वायुष्वाभिपातु मज्या स्वस्या छर्दिखा शान्तमेन तया देवतया गिरसवध्रुवासीद राज्ञसि विषवकर्मा त्वा सादाय तवान्तरिक्षसि या पृष्ठे व्याचसवातीं प्रातसवातीमन्तरिक्षं गच्छान्तरिक्षं दृग्गोहान्तरिक्षं माहिगोंसि विषवसमये प्राणाय पानाय व्यानायोदानाय परतिष्ठायै चारितराय वायुष्वाभिपातु मज्या स्वस्त्या छर्दिखा शान्तमेन तया देवतया गिरसवध्रुवासीद राज्ञसि विषवकर्मा त्वा सादाय तवान्तरिक्षसि या पृष्ठे व्याचसवातीं प्रातसवातीमन्तरिक्षं गच्छान्तरिक्षं दृग्गोहान्तरिक्षं माहिगोंसि विषवसमये प्राणाय पानाय व्यानायोदानाय परतिष्ठायै चारितराय वायुष्टवाभिपातु मज्या स्वस्त्याच्छर्दिखा शान्तमेन तया देवतयाङ्गिरसवध्रुवासीद राधन्यसि विषवकर्मा त्वा सादाय तवान्तरिक्षसि या पृष्ठे व्याचसवातीं प्रातसवातीमन्तरिक्षं गच्छान्तरिक्षं दृग्गोहान्तरिक्षं माहिगोंसि विषवसमये प्राणाय पानाय व्यानायोदानाय
पराधिष्ठायै चारितराय वायुष्णवाभिपातु मजिया स्वस्त्याच्छद्दिखा सन्तमेन तया देवतयाङ्गिरसोदरुवासीद प्राज्ञसे विश्वकर्मा त्वा साधयतवन्तरिक्षस्य पृष्ठे प्रातसवतीमन्तरिक्षं रक्षान्तरिक्षं दिग्गुहान्तरिक्षं माहिग्गुषिः विश्वसमये प्राणाय पानाय वियानाय दानाय पराधिष्ठायै चारितराय वायुष्वाभिवातु मजिया स्वस्तिया चद्दिखा सन्तमेन तया देवतया गिरसवदरुवासीद प्राज्ञसी सीध त होइन सीध विश्वकर्मा त्वा साधयतवन्तरिक्षस्य पृष्ठे व्यत्सवतीं प्रत्सवतीमन्तरिक्षं दक्षान्तरिक्षं दृग्गुहान्तरिक्षं माहिग्गुषिः विश्वसमये प्राणाय पानाय वियानाय दानाय प्रतिष्ठायै चारितराय स्पिड धेरै भएको छ अलि बिस्तारै छर्दिखा छर्द्री होइन के छर्दिखा सन्तमेन तया देवतयाङ्गिरसवदरुवासीद प्राज्ञसे विश्वकर्मा त्वा साधयतवन्तरिक्षस्य पृष्ठे प्रत्सवतीमन्तरिक्षं रक्षान्तरिक्षं दृग्गुहान्तरिक्षं माहिग्गुषिः विश्वसमये प्राणाय पानाय वियानाय दानाय प्रतिष्ठायै चारितराय वायुष्वाभिवातु मजिया स्वस्तिया छद्दिखा सन्तमेन तया देवतयाङ्गिरसवदरुवासीद प्राज्ञसी विश्वकर्मा त्वा साधयतवन्तरिक्षस्य पृष्ठे व्यत्सवतीं प्रत्सवतीमन्तरिक्षं दक्षान्तरिक्षं दृग्गुहान्तरिक्षं माहिग्गुषिः विश्वसमये प्राणाय पानाय वियानाय दानाय प्रतिष्ठायै चारितराय वायुष्णवाभिवातु मजिया स्वस्तिया छद्दिखा सन्तमेन तया देवतयाङ्गिरसवदरुवासीद प्राज्ञसे विश्वकर्मा त्वा साधयतवन्तरिक्षस्य पृष्ठे प्रत्सवतीमन्तरिक्षं रक्षान्तरिक्षं दृग्गुहान्तरिक्षं माहिग्गुषिः विश्वसमये प्राणाय पानाय वियानाय दानाय प्रतिष्ठायै चारितराय वायुष्णवाभिपातु मजिया स्वस्तिया छद्दिखा सन्तमेन तया देवतयाङ्गिरसवदरुवासीद प्राज्ञसी विश्वकर्मा त्वा साधयतवन्तरिक्षस्य पृष्ठे प्रत्सवतीमन्तरिक्षं रक्षान्तरिक्षं दृग्गुहान्तरिक्षं माहिग्गुषिः विश्वसमये प्राणाय पानाय वियानाय दानाय प्रतिष्ठायै चारितराय वायुष्वाभिवातु मजिया स्वस्तिया छद्दिखा सन्तमेन तया देवतयाङ्गिरसवदरुवासीद राजन्यासि पराचि दिगवीराडसि दक्षिणादिक्सम्राडसि परतीचि दिक्स्वराडसि योदीचि दिगाधिपत्न्य
शिबृहतीदिक विषवकर्मात्वा राधन्यसि पराचीदिगवीराडसि दक्षिणा दिक्सम्राडसि परतीचीदिक्स्वराडसि योदीचीदिगधिपतन्यसि बृहती बृहतीदिक यस्तो क यस्तो क विषवकर्मात्वा लभनत राधन्यसि राज्ञसि पराचि दिगवीराडसि दक्षिणा दिक्सम्राडसि पराति दिक्स्वराडसि चीदिगाधिपतन्यसि बृहतीदिक दिक्क बृहतीदिक कर्मात्वा राज्ञसि पराचि दिगवीराडसि दक्षिणा दिक्सम्राडसि परतीचीदिक्स्वराडसि योदीचीदिगधिपतन्यसि बृहतीदिक कर्मात्वा राज्ञसि पराचि दिगवीराडसि दक्षिणा दिक्सम्राडसि परतीचीदिक्स्वराडसि योदीचीदिगधिपतन्यसि बृहतीदिक विषवकर्मात्वा राज्ञसि पराचि दिगवीराडसि दक्षिणा दिक्सम्राडसि परतीचीदिक्स्वराडसि योदीचीदिगधिपतन्यसि बृहतीदिक बृहतीदिक विषवकर्मात्वा राधन्यसि पराचीदिगवीराडसि दक्षिणा दिक्सम्राडसि परतीचीदिक्स्वराडसि योदीचीदिगधिपतन्यसि बृहतीदिक विषवकर्मात्वा राज्ञसि पराचि दिगवीराडसि दक्षिणा दिक्सम्राडसि परतीचीदिक्स्वराडसि योदीचीदिगधिपतन्यसि बृहतीदिक विषवकर्मात्वा राधन्यसि पराचि दिगवीराडसि दक्षिणा दिक्सम्राडसि परतीचीदिक्स्वराडसि योदीचीदिगधिपतन्यसि बृहतीदिक विषवकर्मात्वा राज्ञसि पराचि दिगवीराडसि दक्षिणा दिक्सम्राडसि परतीचीदिक्स्वराडसि योदीचीदिगधिपतन्यसि बृहतीदिक विषवकर्मात्वा राज्ञसि पराचि दिगवीराडसि दक्षिणा दिक्सम्राडसि परतीचीदिक्स्वराडसि योदीचीदिगधिपतन्यसि
पत्न्यासि बृहति दिक् विषवकर्मात्वा न्यासि पराची दिगवीरा दासी दक्षिणा दिक्सम्रा दासी परातीची दिक्स्वरा दस्योदीची दिगाधिपत्न्यासि बृहति दिक् विषवकर्मात्वा राधन्यासि दिगवीरा दक्षिणा दिक्सम्राडसि परातीचि दिस्वराडसियुदी दिगाधिपत्न्यासि बृहति दिक् विषवकर्मात्वा राधन्यासि पराची दिगवीरा दक्षिणा दिक्सम्राडसि परातीचि दिक्स्वराडस्युदीचि दिगाधिपत्न्यासि बृहति दिक् हरे ॐ विषवकर्मात्वा यदक्षरं पदभ्रष्टं मात्राहीनं च यद् भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। अब अगाडि हामीले त्यहाँ बिचमा चाहिँ नि अनर्वाण वयहको चाहिँ नि लोकन्ता इन्द्रमा भनेर भनेको थियो नि, त्यहाँ चाहिँ तीनवटा मन्त्र आवृत्ति गर्दाखेरि ध्यान राख्नुपर्छ है। यो लोकम प्रेरणा मन्त्र, तास्य मन्त्र र इन्द्रम विश्वा भन्ने तीनटा मन्त्र चाहिँ नि राम्ररी त्यो आवृत्तिमा चाहिँ नि 2-3 ठाउँ त्यस्तो आइरहन्छ, त्यो ध्यान राख्ने। जहाँ जहाँ लोकन्ता इन्द्रमा भनेर यति छोड्यो भने यो तीनटै मन्त्र भन्नुपर्छ। लोकम प्रेरणा, तास्य र इन्द्रम विश्वा, यी तीनवटा मन्त्र चाहिँ नि गतिले भन्ने है। ल अब यो चाहिँ नि अभ्यास गर्ने, याद गर्ने, कण्ठस्थ गरेर सुनाउने। ल आजलाई विश्राम।